जय धर्मे। इन्ना नम्है धर्म बहिनगर समाज नू दव लेखा संदेश चिओर, तो अदिन आ संदेशन मेना और नमा गे अमल नन्ना की जरूरत रई। तो निंग्है नामे तेंगर के। एंग्है नाम या उराँव हिके, ग्राम गुड़ू, पोस्ट गुड़ू, थाना राँची, जिला राँची, झारखंड। या अक्कुन स्थायी रअदन, है ना? एन एम समिति के चलाबअदन समाज, आर जय चाला, चाला खोड़ा, मने गुड़ू गडरी हिके, है ना? अइय्या एन सचिव हिकदन। अच्छा, अच्छा। और अइय्या ई जे हर एक बिफे एम 8 बजे बरदम माख़ा बरी, 8 ती 10 बजे उठी नन्दम पूरा हर एक सप्ताह। हाँ, हर सप्ताह के मने? हाँ, हर सप्ताह बरदम, छोटका कोहा आयो बाबा भाई बहिन, होरमन मिलरअर की टाइम उइकर रई और बरदम फिर 10 बजे आखिरी ननर के भजन उजन ननर के एड़पा अपन अपन कादम, है ना? हाँ, लेकिन ये कुछ भी मनी तो ये चर्चा चल रई जे कार्तिक बाबा जतरा खुटा जे कम से कम, अइय्या बहुत परिश्रम नन्ना पड़रा। अच्छा, अच्छा। बहुत मेहनत की एम ओन मुट्ठा चावल, चंदा नंजकम, फिर से साल नू नंजकम जमा, अदिन ननर की, और ई आसपास जे पद्दा रई, अइय्या ती हूँ एम चंदा बिरी नंजकम, अपन खुशी आर चार पैसा चिच्चर, पैसे चिच्चर, अदिन की सलाह विचार ननर की, एक तो लोन होअर की या कुछ भी उधरा पैसा ननर की एम छाड़ ओन्दरकम, सीमेंट ओन्दरकम, और अदिन एम हर एक सप्ताह ई ननर की अदिन एम उद्धारण एम अन्ने ननर खतम ननर। और ई जतरा खुटा नंजकम और उद्घाटन हूँ नंजकम, और ई नंजकम अक्कु फिर एम्है विश्व आदिवासी दिवस, अदिन एम अक्कु आगे एम तैयार मना लगदम, है ना? तो एन्ने इच्छा शक्ति मन्ना चाही, इच्छा शक्ति मंजका तो हुरमी मनी काली। हाँ। तो ई धर्म बहिनगर केतना दव लेखा नलख दव लेखा लगी और मन्ना काम हूँ, इदिन ननो याद ननो या चाला आयो धर्मे बाबा से, तो काम पूरा मनी काली। मनी काली, हाँ। बाहरी रओर, चाहे एड़पा नू रओर, चाहे डहरा नू रओर, एकसन हूँ रओर। मनी काली। दिल ते अगर चाहोर मला, तो दुख भूंगी और अन्ने जिया काया कोड़े रई। कोड़े रई, हाँ। हाँ। तो चाहतन कि होरमर या चाला आयो धर्मे बाबा अपन असली धर्म हिके, पुरखर गही सिरसी तका को धर्म कंडो, इदिन याद ननर की चलरनर निका होरमर। बस होरमर इन्ने तो सबर चीजन नन्दन, इन्द्री मनी चर्चा, तो फिर इन्ने मेखदा नन्दन, फिर ई मनी। दागे ठीक रई। तो और ओन्टा धर्म बहिन रई, अदिन सोचोन कि कुछ समाज के बारे में दव लेखा संदेश चिआ। जय धर्म। जय धर्म। हमर नाम सुनीता कच्छप हिके और हम गुड़ू निवासी है, यहाँ पोस्ट भी गुड़ू पड़ेला, थाना रातू पड़ेला हमें का। और हम समाज में ऐसे तो सबे कोई आविला, छउवा पुता सबके लेके आविला और बड़का छोटका सब करे से उम्मीद करीला कि सबे मने समाज के उठाए ले आगे आवा। लेकिन का कहबा, हमिन का तनी सन भाई बहिन मन तनी लिझड़ हो जा है, तो ये खाए के तनी बगरे जाएला। बोले, संभलाए के कोशिश तो करत ही, भैया मन तो नहीं बहिने, मने कह दो कि आगे आगे। सोचत ही, छउवा मन के संगे संगे लाना, बोले, बापो मन आ पागे के। हाँ, हाँ, हाँ। से ले वहाँ मन के मतलब अगुवाई करे ले, आगे आगे करीला। अरे। तो हमनी कर समाज आगे नहीं बढ़तो, कहिए कि तो बहिन उनके पीछे करे खो जाए ना। हाँ, हाँ, सेकरे चलते आगे तो हुई रहा, लेकिन टंगरियों के पीछे तुमसे खींचे। हाँ, खने हम कहली कि तुहिन काले टंगरी धरबा, सब जनी और सब ठुआ मिलके हमने मरन मन के टंगरी के धर के आगे ले आले। हम कहली कि चला तो, अब संगे संगे सब, संगे संगे जाब कह के तले एकजुट होली, हाँ, हाँ। एकजुट होते होते दो गो, तीन गो, चार गो, पाँच गो करते करते आधा गाँव के मिला ले। अच्छा, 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 हाँ, हाँ। मतलब आधा गाँव के मिलाते मिलाते हमिन का गोटा गाँव में मिल गेला। और गोटा गाँव हमिन सांझ सांझ के बिहान तो केकरो समय नहीं पड़त है, तो से ले हमिन कहली कि नहीं भाई, अब हमिन सांझे के जाबे और सांझ के जाए के सबके पूजा पाठ करबे, मतलब एकजुट तो रहब कह के। दिन के तो खेती बाड़ी होवेला, केकरो सन ड्यूटी, केकरो सन ड्यूटी, से ले रात के खाना खाए से पहले सब आवेला हमरे। 8 बजे से शुरू होवेला हमिन कर प्रार्थना भजन जे भी, ओकर बाद में 10 बजे तक खत्म हो जाला। 10 बजे सब अपन अपन घर जाइला और अपन जे भी है सब करीला, लेकिन ओकर से आगे भी जे भी परब त्योहार कुछ भी होवेला ओकर ले भी संगठन बनाइला, ओकर ले बैठीला उठीला, अध्यक्ष वगैरह चुनीला, छउवा मन के भी पद देवीला। और बेवा मन के कुछो कुछो कहे ले, कुछो कुछो भाषण देवे ले भी उत्साहिला। तले ऐसने करते करते हमिन कार्तिक बाबा के स्टैचू के भी बनवा ले। तो उनको रहना जरूरी है, काहे कि बच्चा मन का रूह तनी सन प्रोत्साहन करे ले। महान सोच। महान आदमी है तो महान सोच। हाँ, महान सोच के पैदा करे ले, बच्चा मन का प्रोत्साहन के बढ़ाए ले, उनके रहना तो जरूरी है। अपन समाज में सबकर से बड़का आदमी तो खनोहे है और बिरसा मुंडा है, उनका तो स्टैचू तो कहीं भी मिल जाएला, लेकिन अब कार्तिक बाबा का तो लाने का अपन दिमाग है, से ले हमिन जगह बना ली। और इकर नाम से एक ठो जतरा भी लगाईला, वो तो आगे से लागत रहे, तो अभी जतरा जतरा लागत है तो भाई मूर्ति का होना तो जरूरी है, कैसे जानबे भाई केकर जतरा लागत है, से लोग के भी बैठा दे। और ऐसा करते करते हमिन जगह जतरा भी लगाए लगली और जतरा में तनी सब छोटे छोटे प्रोग्राम हर भी रखे लगली। थोड़ा बोला कि उतरो में नाच गान सबे होवत है। छौड़ो मन के नचवाइला, सिखाइला, जतरा खेलाइला, हमिनो जाइला। आगे तो जनी मन जतरा भी नहीं खेले जात रहे। अब तो हम गोटा गोटा गाँव में जाइला, पता चले रहल हुआँ जतरा खेले जाइला, हिने जतरा खेले जाइला। तले फिर भी मतलब तनी सन झुकाव रहे, लेकिन अभी तनी सन लॉकडाउन के चलते तनी धीरे हो जा है, लेकिन कोशिश करा थी और धीरे धीरे करके हमिन एकजुट हुआ। लेकिन बेहतरीन अगुवाई, बेहतरीन अगुवाई, बहुत अच्छा, ठीक है ना। और मैं सरना समाज सेवी चितरंजन उराँव, मैं भी यही चाहता हूँ कि हम लोग के घर में सरना माँ का फोटो, सरना झंडा, कार्तिक उराँव, बिरसा मुंडा और सिनगी दई, कैली दई, चंपू दई, हमारे जितने भी जतरा खुटा है, जतरा टाना भगत है, ककड़ो लाता हुआ, इन्हीं लोग हम लोग को घर में फोटो होना चाहिए, मूर्ति होना चाहिए, मतलब पूरा हम लोग सरनामय और पूरा हमको पूरा घर में, परिवार में, रहन में, सहन में, सब कुछ में सरना और सरना और सरना होते हुए महान पुरुषों को जब ये याद करेंगे, महान पुरुषों के अनुसार जब हम चलेंगे, तो सही में हम लोग का समाज बहुत जल्दी और बहुत जल्दी आगे बढ़ेगा। तो चलिए, आप लोग का महान सोच में और इस महान सोच को पूरा समाज अभी इस संदेश को सुनेगी और आपके माध्यम से मैं कहूँगा कि आप लोग भी अपने जो पूर्वज है, इनका फोटो वगैरह लगाएं और अपने घर को अच्छा से करें, अपने बच्चों को भी अच्छा से शिक्षा दें कि ये हमारे पूर्वज थे, इनके क्या सोच था, क्या विचार था, क्या इनके अंदर में, अंदर से और बाहर से में क्या था जो कि समाज के लिए अच्छा किया। चलिए ठीक है, अभी एक भजन इसी में जोड़ रहे हैं और इस भजन के द्वारा हम आगे दिखाने की कोशिश करते हैं। चलिए, जय धर्म। जय धर्म। आदिवासी कुँड़ुख़र एकसन केरा, एकसन बेड़ा। Thank you.